के लगली हां। इससे पहले तो कबो ना कहत रहला कि हम गोर हई, हम सुंदर हई। अरे तो ऐसन बटले बाड़ू तो कहे के कौन जरूरत बा। अच्छा कि कंजूसी ना करत तारा। अरे नहीं हो तोहर कसम। और सुना इतने कमी ना बा, अभी हम बताओ तनी ना काहे के कंजूसी करत तारा। बोला बोला सुना बोला। ओजन घट गइल मोर बड़ा भइनी कमजोर। कौन बतौलस? ओजन घट गइल मोर बड़ा भइनी कमजोर। ले ले ऐता कोनो टानिक मोटाए वाला। मोटाए के फेरा में पड़ल हो और का तोहार वजन वैसे ही बढ़ गइल बा और मोटाए के कहतड़ू। अरे तो हमरे चली ना जाता, देखो तारा ना गिर जाता नी। अरे तो उल्टे बतियावत हो, इतना मोटा गइल हो कि तोहरा से कैसे चल जाई। फैट बढ़ गइल बा तोहार, कंट्रोल करा। सुना है बात। बोला बोला। बाड़ू 70 के पार जो खवनी कई बार। हाँ भी है कहबा। बाड़ू 70 के पार जो खवनी कई बार। गोरी और मोटा के हमर जान लेबू। अच्छा छोड़ा, कुछ न करबा, हम जाना थी तोके कुछ न करबा। अच्छा तो के करत? लेकिन एगो बात कही। बोला। वो तो जरूरी कर दे बहा ना। अरे तो हम ही करत आने ना कि गांव जवार करत हो। एगो बतियाला मान भइल पायल पुरान। खर्चा बढ़ाऊ तू। एगो बतियाला मान भइल पायल पुरान। पे जनिया ले ले आई छम छमाए वाला। सही जान मार बा और ऊपर से काहे इतना टिटिमा बतियाओ। तू तो हमार जाने ले बुका। अच्छा